समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। परिसमन्ततो तायेति रक्खतीति परित्तं। भिक्षु महासंघपिन्त सादर वन्दना। आः पालि साहित्यय् परिसमन्ततो तायेति रक्खतीति परित्तं धकाः व्याख्या यानातः थें तुं झी सत्त्व प्राणीपिनिगु जीवनय् छचाःखेरं वइगु आपत, विपत, भय, अन्तराय, विघ्न बाधा, ग्रह दोष, दशा, रोग व्याधि आदि दयाच्वन धाःसा अझ छचाःखेरं वयेगु आपत विपतपाखें सुरक्षा प्राप्त याइगु जुयाः हे रक्खतीति परित्तं, अय् जुयाः रक्षा प्राप्त जुइगु जुयाः हे थुइत परित्राण धकाः धयातःगु खः। उकिं परित्त महापरित्त धकाः धायेबलय् त्रिपिटकया पालि साहित्यय् तसकं च्वछायातःगु दु कि थ्व लोकं ह्वाःगु नं खः। परित्त धकाः परित्राण धायेबलय् सामान्य अर्थय् गु भन्तेपिं गुरुमांपिं छेँय् निमन्त्रणा यानाः विभिन्न उपलक्ष्य कयाः पाठ याइगु नं दु। दातापिं थःपिं नं नित्य रूपं पाठ याइगु नं दु। बार स्वयाः नेपाःया न्याम्हम्ह संघनायक बुद्धघोष महास्थविरं नं गु परित्राण ग्रन्थय् थ्व थ्व बारय् थ्व थ्व पाठ यायेगु धकाः चाहिँ नित्य कर्मकथं पाठ याइगु गु चलन खः, व परित्राण जुलसा त्रिपिटकय् वयाच्वंगु अनुसारं हे महापरित्राण धायेबलय् विभिन्न विधि अंग पूरा यानाः तःजिक तःधंक थथे श्रद्धापूर्वकं भन्तेपिं गुरुमांपिं संघपिं निमन्त्रणा यानाः भगवान बुद्धया प्रतिमा प्रतिस्थापित यानाः प्यखें नं मण्डप तयाः सूत्रका जल साक्षी तयाः परिषदयात साक्षी तयाः सामूहिक व युगल कथं थुकथं जल घडा तयाः याइगु तःधंगु श्रद्धां जुइगु पुनित ज्याझ्वःयात महापरित्राण धकाः झीसं धाये फु। विशेष रूपं झीसं थ्व परित्राणया विषय स्वयावन धकाः धाल धाःसा, थुकिया इतिहासयात स्वयावन धकाः धाल धाःसा, भगवान बुद्धस्यां न्ह्यः प्राचीन कालय् हे बुद्ध बोधिसत्वपिन्सं पारमिता पुरे याना बिज्याःबलय् हे बोधिसत्व इलय् हे थथे परित्राण पाठ यायेगु चलन वयाच्वंगु दु। ला झीसं मोर सूत्र धकाः मयूर सूत्र स्वल धकाः धाल धाःसा बोधिसत्वपिन्सं अग्नि भय अथवा यात्रा यायेबलय् विघ्न बाधा मदयेमा धकाः मोर सूत्र पाठ याःगु बोधिसत्व कालय् हे थथे परित्राण यायेगु चलन दु धकाः धइगु मोर सूत्र, वत्त सूत्र झीसं ब्वनावने अवस्थाय् सीका काये फु। उथें तुं हे लिच्छवितय्गु गणराज्य वैशाली तःधंगु अकाल महामारी भय जुयाः यक्व प्राणीपिन्त हानि नोक्सानी जूगु अवस्थाय् भगवान बुद्धं रत्न सूत्रयागु उपदेश याना बिज्याःगु खः। उकिं वैशाली नगरय् लिच्छविपिनिगु शान्ति स्वस्तिया लागि रत्न सूत्र देशना जूगु भगवान बुद्धया पालय् थथे परित्राण सुरु जुइ धुंकूगु नं झीसं सीका काये फु। भन्तेपिं जंगलय् वर्षावास च्वंबलय् अमनुष्य भय जूगु अवस्थाय् भगवान बुद्धं मैत्री सूत्रयागु देशना यानाः भिक्षुपिन्त मैत्री कामना यात धाःसा सुइत नं विघ्न बाधा मजुइक मनुष्य अमनुष्य भयपाखें नं रक्षा प्राप्त जुइगु, त्राण प्राप्त जुइगु रूपय् कनातया बिज्याःगु खः। मुख्य रूपं त्रिपिटकय् स्वयावन धकाः धाल धाःसा भगवान बुद्धया कालय् सुं छम्ह भिक्षुयात सर्पं न्याःगु अवस्थाय्, सर्पया विषधारी जन्तुपिनिपाखें भय वःगु अवस्थाय् भगवान बुद्धं स्कन्ध सूत्रगु पाठ यायेगु अनुमति बिया बिज्याःगु कथं परित्राण सुरु जूगु खने दु। दकलय् न्हापां थथे सर्पं न्याःगु अवस्थाय् अझ विषधारी प्राणीपिनिपाखें सुरक्षाया निंतिं धकाः रक्षा कवचया रूपय् ला झीसं बरोबर न्यना नं च्वना। झी जीवनय् थःपिं च्वनेत छेँ थें मौसम ऋतुं बचय् जुइत झीसं लं बांलाक पुनाः लकां न्ह्यानाच्वने अवस्थाय् झीत गुलि सुलभ जुइ, लकां छगुलिं हे झीत गुलि सुलभ जुइ धाःथें तुं हे आध्यात्मिक क्षेत्रय् झीत सहज जुइत, सिद्ध जुइत, अःपुकेत नं थ्व मानसिक रूपं ज्ञान, विज्ञान, मनोवैज्ञानिक रूपं उपचार जुइगु, ग्वाहालि जुइगु जुयाः थुकथं चाहिँ महापरित्राण झीसं न्यनेगु यानाच्वना। उलि जक मखु, थ्व परित्राण पाठ गु भगवान बुद्धया इलय् दिगलम्बिक धइगु ग्रामय् सुं छम्ह ब्राह्मणया काय् छम्ह म्हं मफु अवस्थाय् व म्हं मफुम्ह बिरामीम्ह काय्‌मचायात मानसिक रूपं मनोबल बलय्‌केया लागि व बिरामी जुयाच्वंम्हय्‌सिगु बिरामी शान्त यायेया लागि थुकथं चाहिँ पाठ यायेगु चलन जूगु, पाठ याःबलय् ल्वय् लनावंगु घटना नं कनातःगु दु। उकी ला फुक्क अंग विधि पूवंसा तिनि उकिया आनिशंस दइगु जुल। व थें तुं हे आर्य महाकाश्यप भन्ते स्वयं बिरामी जूगु अवस्थाय् भन्ते मफयाः बालगिलानं धकाः चाहिँ एकदमै चाहिँ अशक्त जुयाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं थः सेवक आनन्द भन्तेत, हुँ आनन्द, महाकाश्यपया बिरामी जुयाच्वंम्हय्‌सिथाय् लिक्क वनाः उइत दश संज्ञा स्मरण यानाब्यु, दश संज्ञा लुमंकाब्यु धकाः भगवान बुद्धं थथे दश संज्ञा पाठ यायेगु नं भगवान बुद्धं उपदेश यानाबिज्याःगु खः। थुकथं स्वल धाःसा गिरिमानन्द सूत्रय् नं थथे म्हं मफइबलय् गिरिमानन्द भन्ते बिरामी जुयाच्वंबलय् नं अथे हे चाहिँ दश संज्ञा भोजंग देशना यानाबिज्याःबलय् बिरामीपिं रोग शान्त जुयावंगु घटना वयाच्वंगु दु। अथें तुं हे मिलिन्द प्रश्नय् चर्चा यानातःगु कथं स्वयेगु खःसा थुपिं परित्राणयागु गुलिखय् सूत्र स्वयं भगवान बुद्धया श्रीमुखं पिज्वःगु उल्लेख यानातःगु बुद्ध देशनाया रूपय् कयातःगु दुसा न्हाचः धइथें विनय पिटकया चूलवग्गय् थ्व परित्त धयागु शब्द संग्रह जुयाः चाहिँ थथे स्कन्ध सूत्र न्हापां चाहिँ पाठ यानाबिज्याःगु धकाः वइच्वंगु दु। उकिं थ्व अवस्थाय् झीसं थःके थौं तःधंगु बुद्ध धर्म संघप्रति श्रद्धा उत्पन्न यानाः, अले संघपिन्त छगू बुद्ध शासनय् धर्मयात त्यब जुइकथं छगू सेवा याये, महापरित्राण यानाः थौं चाहिँ झीसं धर्म सेवा यायेगु धकाः थ्व श्रद्धा धुंकाः सेवा नं यानाच्वना बिज्याःगु जुल। भन्ते गुरुमांपिन्त नकेगु त्वंकेगु वस्त्र दान यानाः थौं थुकथं सेवा यानाच्वनादीगु जुल। अनं लिपा झीसं महापरित्राण बुद्ध वचन न्यनाः, धर्म उपदेश न्यनाः, थ्व न्यनाच्वनीगु झ्वलय् झीत पोजिटिभ भाइब्रेसन जुयाः शील गुण, समाधि गुण, प्रज्ञा गुण वृद्धि यानाः संयमित जीवन हनेत उकिं झीत प्रेरणा प्राप्त जुइगु खः। थः सहितं सकलें परिवारपिन्त नं भिंगु संस्कार बी दइगु छगू अवस्था नं खः। अय्‌जूगुलिं श्रद्धा, सेवा, संयम, थ्व चाहिँ गुणधर्म झीसं आध्यात्मिक ख्यलय् झीसं दय्‌का वनेमाःगु गुणधर्म खः। अनं मेगु छगू दनि साधना, ला? चित्त यचुकेगु, थःपाखें मेपिन्त दुःख मजुइक व्यवस्थित रूपं जीवन हनेगुयात संयम धाइसा चित्त शुद्ध यायेगु, चित्तयात उच्च तहलय् तयेगुयात साधना धकाः धाइ। श्रद्धा, सेवा, संयम व साधना गुणधर्म वृद्धि यानाः जन्मदिन सुवाः काये फल, जन्मदिन झःझः धाय्‌क हनेगु तातुनाः हे थौं थुकथं तःजिक महापरित्राण झीसं यानाच्वंगु जुल। छिकपिन्त जातकय् वयाच्वंगु छकूचा प्रसंग जिं न्ह्यथने। महापरित्राणयागु प्राचीन महत्व बारे जिं छिकपिन्त धाये धुनागु दु। भगवान बुद्धया पालंनिसें भिक्षु संघपिं गन गन दु, राजा महाराजापिन्सं नं श्रीलंका, बर्मा, थाइल्यान्डय् थथे महापरित्राण यानाः आशीर्वाद कायेगु चलन दु। झी बौद्ध उपासक उपासिकापिन्सं नं नेपालय् समाजय् नं कम मजू, थाय् थासय् महापरित्राण यानाः आशीर्वाद कायेगु जुयाच्वंगु दु। छाय्‌ले धाःबलय् महापरित्राणय् दुने सत्य वचन, सिद्ध वचन, अर्थ संहितं युक्त जुयाच्वंगु वचन, सुइतं ल्वापुख्यापु मजूसे यक्वसित कल्याण जुइगु नैतिक ओतप्रोतं जायाच्वंगु गु सुभाषित वचन जूगु कारणं यानाः उकिं यानाः यक्वसित कल्याण नं जुयाः, मानसिक उपचार नं जुयाः, अझ बिरामी जुयाच्वंगु जूसा शारीरिक रूपं नं स्वस्थ जुइत प्रभाव लाइगु आनिशंस दयाः थ्व लोकयात नं भिं जुइगु, अझ परलोकपिन्त तक नं झीसं उपकार याये फइगु आनिशंस थ्व महापरित्राणय् दुने दयाच्वंगु दु। आः छकूचा जातक छकूचा कने कि थ्व प्रचलित जातक हे खः। थौंकन्हय् जूसा झी थः काय् म्ह्याय्‌पिन्त शिक्षा बीगु झ्वलय् छु याइ, स्कुलय्, कलेजय्, युनिभर्सिटी, अझ विदेशय् तक आखः ब्वंके छ्वइ। हला? न्हापा न्हापा नं अथे चलन दु, न्हापा न्हापाया बाखं छकूचा न्ह्यथने। प्राचीन कालय् थथे छगू तक्षशिलाय् छम्ह गुरुं थः शिष्यपिं यक्व तयाः तह तह तयाः आखः ब्वंकाच्वन। अथे आखः ब्वंपिं यक्व परिषदपिं विद्यार्थीपिं छात्रपिं मध्ये छम्ह मचाया, छम्ह विद्यार्थीया गुरुं धाःथें आखः ब्वनाच्वंगु जूसां नं व मचाया न्हिन्हिसे न्हिन्हि ख्वाः पानावंगु, ख्वाःया उन्नति, चेहरा चाहिँ वया तेज कान्ति कम जुयावंगु गुरुं चाय्‌कल। चाय्‌काः छन्हु व मचायात थः न्ह्यःने सःताः, "सय् बौ, छंगु ल्हाः छकः स्वये" धकाः वया ल्हाःया हस्तरेखा छकः स्वल। अले व गुरुम्ह यक्व सःस्यूम्ह, सांख्य योग, ज्योतिष, योग नक्षत्र नं स्यूम्ह जुयाच्वन। हला, विशेष प्रकारया विद्या दुम्ह जुयाः ल्हातिइ स्वःबलय् ला, ओहो, थ्व मचा ला आयु पुण्य कर्म ला फुनाच्वन खनी का। थ्व ला न्हय्‌न्हु अप्वः च्यान्हु हे म्वाइ मखुत का। का थुइत थन तयाः मजिल का धकाः गुरुम्हय्‌सिनं क्यालकुलेसन यानाः थुइत थन तयातल ला, थुया जीवन रक्षा याये मफयाः हानि जुल ला कि मेपिन्त तकं, मेपिं विद्यार्थीपिन्त तकं प्रभाव लाइ। सरलय् च्वनीबलय् मेपिन्त नं मानसिक रूपं असर लाइ धइगु मनय् तयाः गुरुम्हय्‌सिनं व मचायात, "बाबु, छ मांबाःया सेवा याः हुँ, आः छेँय् छकः हुँ" धकाः धाल। "गुरु, जि ब्वने हे सिमधःनि, गुरु दक्षिणा मबीकं वये मते धयातःगु, जि वने जी ला?" धकाः धाल। "आः छकः मांबाःनं नं लुमंका हःगु दु, छ छेँय् हुँ" धकाः छेँय् छ्वयाबीत लँ खर्च बिया छ्वल। अथे लँ खर्च बियाः, "हस् गुरु, अय्‌सा जि छपिन्सं धाःथें तुं मांबाःया सेवा याना वये" धकाः मचायात छंगु आयु फुत, छंगु जीवन खतराय् लात धकाः चाहिँ मधाःगु जुयाच्वन। छाय् धाल, उकिं यानाः ग्याइगु जुल। अय् जूगु अवस्थाय् व मचा गुरुया वचन स्वीकार यानाः, गुरुयात अभिवादन यानाः, गुरुया गुण लुमंकाः वन्दना प्रदक्षिणा यानाः थःगु लँय् वन, छेँपाखे स्वयाः वन। अले छेँपाखे स्वयाः, आः उबलय् ला लँ खर्च धकाः लँय् नयेत्वनेगु प्वः चिनाः वंगु जुल। लँय् छन्हु नल फुत। व दिनय् वनाच्वंगु अवस्थाय् छगू चिचाधंगु बस्तिं तापाक जंगलय् लिक्क छगू आश्रम दुगु जुयाच्वन। व जंगल पार याना वनेमाःबलय् अन व आश्रमय् छम्ह मुनि श्रमण छम्ह प्रव्रजित जुयाः सन्यास जुयाः च्वना बिज्यानाच्वंगु जुयाच्वन। अले वसपोल हनेबहःम्ह त्यागीम्ह श्रमणयात खंबलय् तापाकंनिसें खनसाय्‌तं न्ह्यःने वन्दना यानाः आदर गौरव यात। ल्हाः बिन्ति यानाः क्वःछुनाः वन्दना याये धयागु नं अःपु मजू। थःके च्वंगु जि जिगु धयागु अहं घमण्ड दम्भयात त्वःताः, हला, थथे नमस्कार यायेगु धयागु नं अःपु मजू जुयाच्वन। हला, अथे वन्दना यानाः व त्यागीम्ह प्रव्रजित श्रमणयाके आशीर्वाद काःबलय् छन्त भिं जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बिल। अले वसपोल ऋषि मुनि चाहिँ, श्रमण चाहिँ जमिनय् क्वय् बँय् कुतुं वयाच्वंगु फलफूल कन्दमूलत संकलन यानाच्वंगु जुयाच्वन, मुंकाच्वंगु जुयाच्वन। भ्व श्रमण, भ्व मुनि, छाय् थथे क्वय् बँय् च्वंगु मुंकाः च्वना बिज्यानागु? च्वय् ज्वाय् ज्वाय् फल ताजा ताजा सयाच्वंगु दु। व कया बिज्याःसा जि हे ज्यू नि का। जि नियमय् व्रतय् च्वनाच्वनागु। जिपिं त्यागीपिन्सं ब्यू जक कायेगु खः ला, लःल्हानाः ब्यू जक कायेगु खः, क्वय् कुतुं जक कायेगु खः, जिं खाना मनया। अले जिपिं गृहस्थीपिन्सं ब्यूसा कया बिज्याये ज्यू ले, ग्रहण याये ज्यू, व ला ज्यू धकाः धाल। लय्‌लय्‌तानाः वं फलफूलत फुक्क ला थःम्हं श्रद्धापूर्वकं वसपोलत नयेगु चाहिँ अभाव मजुइमा धकाः जाय्‌क ताजा ताजा फलफूल एक हप्तायात तक हे गाक्क चाहिँ मुंकाः चढे यात धाःबलय् उयो छगू किसिमं पुण्य फुनाच्वंगु ला, पुण्य क्षय जुयाच्वंगु, दान याःबलय् पुण्य छु जुल? ह्रास जुयाच्वंगु, न्यून जुयाच्वंगु भतिचा बढे जुयावल। पुण्य थाहां वल, दान बी साय्‌तं हे उकिया आनिशंस ला वं चाहिँ चेतनायुक्त जुयाः लय्‌लय्‌तानाः दान बियाः वन्दना यानाः अथे थकालिपिन्त, गुणवानपिन्त नमस्कार यानाः अभिवादन यायेबलय् आयु वर्ण सुख बल वृद्धि जुइ धकाः धइगु उल्लेख यानातःगु दु। व अनुसारं उगु दान ब्यूबलय् पुण्य बढे जुयावल। अले लँय् वनाच्वंच्वं हे हानं छगू चिचाधंगु खुसि पार यानावने माःगु जुल। अन भतिचा ध्याचः नं जुयाच्वन, खाल्लो खिल्लो नं दयाच्वन। अले व पार यायेमाःगु टापु गु पुल खः, व पुल नं छु जुयाच्वन, पुलां जुयाच्वन। अले भ्वाथःगु पुलयात वं चाहिँ रिपेयर यानाबिल, अय् मर्मत यानाबिल हला। वं सि माला हया, पँ माला हया, अन व चनाच्वंगु, भ्वाभ्वः जुयाच्वंगु पुलयात यचुका बिल, लँ नं माथं वंका बिल, गावं गु थावं क्वावं जुयाच्वंगुयात सम्म यानाः मिलय् यानाः यात्रीपिन्त वनेत अःपुक वं सुलभ यानाः श्रमदान यात। अथे निस्वार्थ भावं सेवा यातले नं बांलाःगु कर्म बने जुइ जुयाच्वन ला। छुं हे आशा मयासें निस्वार्थ भावं जितः थ्व दयेमा, व दयेमा, थय् जुइमा, अय् जुइमा धकाः अथे स्वार्थ तयाः नियत तयाः याःगु मखु वं। लोकजनयात कल्याण जुइमा धकाः वं लँ व पुल दय्‌का ब्यूगु अवस्थाय् छु जुल ले धकाः धाल। उया कर्म फुनाच्वंगु कर्म नं बांलाना वल। उलि श्रमदान याये धुंकाः लँय् वनाच्वंच्वं उयागु छेँय् वने न्ह्यः बस्ती छगुलिइ निगू पुखू दु जुयाच्वन। छगू पुखुलिइ लः जाय्‌क दु, मेगु पुखुलिइ चाहिँ लः सुनाच्वन। अथे लः सुनाच्वंथाय् न्यात ला यक्व हे न्यात तर्पे जुयाच्वन। लः भ्यातनालय् लः सुनाः न्यात सी थें च्वंक तर्पे जुयाच्वंगु खंबलय् मेपिं जूसा ओहो का, जि तापाकंनिसें वयागु, थ्व न्या लानाः छेँय् दय्‌काः तरकारी दय्‌काः नये धकाः मनय् तइ का। वं अथे मनय् मतं। ला बिचरा ला निरीह प्राणीपिं तर्पे जुयाच्वन, इमित नं ज्यानया प्यारो दु। अय् जुयाः इपिं फुक्क न्यातय्‌त वं चाहिँ मुंकाः लखय् क्वफाना बिल, अय् धइगु लखय् त्वःता बिल लः दुथाय्। इपिं ला फुक्क न्यातय्‌सं चाहिँ सासः ल्हाः थाकुयाच्वंपिन्सं न्हिप्यं संकाः पुच्छर हल्ले यानाः चाहिँ आशीर्वाद बियावन। न्यात नं लय्‌लय्‌ताल। छाय्‌धाःसा सास्ती नयाच्वंपिन्सं लः दुथाय् लाये साय्‌तं आशीर्वाद बियावन। धायेबलय् न्या त्वःतीगु नं ज्या यात। अय् जूबलय् वया आयु फुनाच्वंगु नं ला धायेगु खःसा आयु साधन याये थें जुल धायेगु। खला भगवान बुद्धया थ्व महापरित्राण थ्व 30पु सूत्र, थ्व मन्त्र तन्त्र कर्मकाण्ड जादु टुनामुनाय् अज्याःगु विभूतिले वने मज्यू, चमत्कार क्यने मज्यू धकाः भगवान बुद्धं धयातयाः बिज्याःगु दु। मात्र थ्व सत्य वचन, सिद्ध वचन, नैतिक भावना ओतप्रोत जुइगु विषय खः। धर्मया उद्देश्य छगू चाहिँ दुःखमुक्ति खःसा मेगु लोक कल्याण खः। व उद्देश्यं जुल धकाः धाल धाःसा थ्व महापरित्राणया आनिशंस भिंगु प्रतिफल झीत नं दइगु खः। आः अय् धाइथें तुं छेँ वन, मांबाःयात प्रदक्षिणा यात, सुथय् दनबलय् मांबाःयात दतिवन बिल, बहनी द्यनेत मांबाःयात तुति तियाबिल। दनसाय्‌तं वन्दना यात, मांबाःयात नं सेवा यात। क्रमशः न्यान्हु, खुन्हु, न्हय्‌न्हु दत। न्हय्‌न्हु दुखुन्हु ला व सी धकाः व गुरुजुम्ह ज्योतिषं क्यालकुलेसन यानातःगु च्यान्हु दत, 10 न्हु दत, लच्छि दत। व विद्यार्थीया आयु पुण्य कर्म क्षय जूगु अवश्यं खः। कम जुयावंगु खः। इताः फुइ थें, चिकं फुइ थें, फसं दाइ थें जुयावंगु खः। तर उया क्रमशः आयु पुण्य कर्म क्षय जूगु वं थःम्हं शुद्ध रूपं निस्वार्थ भावं न्हाचः धइथें तुं श्रद्धा, सेवा, संयम व साधना क्वातुकाः अथे पुण्य कर्म याःगु अवस्थाय् उयागु आयु पुण्य कर्म क्षय जुयाच्वंगु स्वात्तय् वृद्धि जुल। लच्छि दय्‌काः मांबाःयात सेवा यानाः आः ला गुरुं थाय् हानं आखः ब्वने माल, जिगु ग्रेजुएसन सिमधःनि ला, अय् जुयाः जि चाहिँ गुरुथाय् वने धकाः मांबाःयाके बिदा कयाः वल। गुरुया वचन न्यंगु, त्यागीपिन्त दान यायेगु, श्रमदान यायेगु, प्राणीपिन्त करुणा चित्त तयाः उपकार यानाः अभय दान यायेगु, मांबाःयात सेवा यायेगु दक्व पुण्य आनिशंस द्वारा न्हय्‌न्हु अप्वः आयु मदये धुंकूम्ह व कुमार गुरुयाथाय् सफलतापूर्वकं लिहां वल। गुरुम्ह ला थारु नयाच्वन, ए, थ्व ला सी हे सित, सी हे माःम्ह खः। वल, वल बा, अमनुष्य जकं खः ला धकाः काचाकाचां किचः दु कि मदु धकाः निं स्वल हं। किचः ला दु। हला, किचः दुबलय् थ्व ला मनुष्य हे खः। ए बाबु, छं छु तःधं होम याना, धर्म याना, छु यज्ञ याना धकाः न्यन हला। ततःधं धर्म यायेत झी पुजा यायेमाः, होम यज्ञ यायेमाः, हला, जजंका क्वखायेमाः, सिन्हः तीमाः, व थःगु संस्कृति दु, हला। अन उकित जिं बिल्कुल हे मज्यू धयागु मखु, तर विकृति जुइक मज्यू। छं छु तःधं धर्म याना का धा। छं वर्णन यात ला। गुरु, जिं छुं हे यज्ञ नं मयाना, होम नं मयाना, छुं तःधं धर्म नं यानागु मदु। पक्कां छं छुं न छुं याःगु दु। का द, छं थन वसांनिसें लिहां वइबलय् तकया छगू बेल विस्तार वर्णन या धकाः रिपोर्ट काःबलय्, गुरु, जिं ला छम्ह तपस्वीत दान याना, लं व पुल दय्का बिया, न्यातय्त त्वःता बिया, मांबाःयात सेवा याना वयागु। ओ का। थुलि याःगु कारणं यानाः छु जुल? वया व आयु स्वात्तय् बढे जुल। उकिं व थःगु आयु दतले दीर्घायु जुयाः व कुमार म्वाये दत धकाः धइगु उल्लेख यानातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः थ्व जातक बाखनं झीसं सीका काये फु कि आशीर्वाद धयागु अझ देवतापिन्त माः धकाः धायेबलय् झीत ला झन मदय्कं मगाः। थ्व महापरित्राण धकाः धइगु न्हाचः धयाथें तुं अथे नैतिक भावना ओतप्रोत जुयाच्वंगु। थुकी विशेष यानाः झीगु मनयात आध्यात्मिक क्षेत्रय् उच्च तहलय् तयेगु अवस्था दयाः बिरामी जूसा मानसिक उपचार तकं जुइगु, शारीरिक रूपं चाहिँ उकिं झीत चाहिँ स्वस्थ प्रभाव लाकाबीगु, अझ कुशल आनिशंस मैत्री स्थापित जुयाच्वंगु सत्य वचन जुयाच्वन। उकिं पाठ याइबलय् सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। ला, छिकपिं दक्वसिगु आपत हटे जुइमा, दक्व रोग नष्ट जुइमा, विघ्न बाधा रोग व्याधि हटे जुयाः सुखी निरोगी दीर्घायु जुइमा धकाः थुकथं चाहिँ सत्य वचनयात न्ह्यःने तयाः आशीर्वाद कायेगु, आशीर्वाद बीगु थ्व आनिशंस जुयाः हे थ्व महापरित्राण झीसं न्यनेबलय् श्रद्धा, संयम, सेवा भाव तयाः भ्वय् वये थें कालकुल हालाः अगौरव यानाः हला, व विधि पुरे याये थें मजूसे जुल धकाः धाल धाःसा आनिशंस मदयाच्वनीगु जुल। उकिं बौद्ध साहित्यय् तसकं लोकप्रियगु भगवान बुद्धया आनिशंसं जायाच्वंगु थ्व निगुपु स्वीपु महापरित्राण सामूहिक युगल हानं सामूहिक यानाः थथे मण्डप तयाः तःजिक तःधंक झःझः धाय्क आयोजना जुयाच्वन। थ्व पुण्यद्वारा झी बौद्ध जुयाच्वनापिन्सं जीवनय् सुखी, स्वस्थ व सुरक्षा प्राप्त यायेत थ्व महापरित्राण आनिशंस जुइमा, थुकिं दुःख न्यूनीकरण यानावने फयेमा, थुकिं धर्मय् प्रतिष्ठित जुयाः थःपिनिगु जीवन ला शीलय् प्रतिष्ठित जुइमा, भिंपिनिगु सत्संगत यानावने दयेमा। अथें तुं हे विशेष रूपं थज्याःगु पुण्यद्वारा थःपिनिगु जीवनयात अझ ला सद्धर्मय् प्रतिष्ठित जुयाः च्वछाये बहःक ला मनं च्वय्लाःपिं जुयाः झीसं मनुष्य गुणधर्म वृद्धि यानावनेत थुकिं ग्वाहालि जुइमा धकाः धइगु आशिका यानाः थ्व धर्म उपदेश थनं तुं क्वचाय्काच्वना।